बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम। दी वक्त और दी मुआशरे की यू नासूर चुकुम पेलोश वदा कागा चार्स दी पुडर दी अफीन दी बांग दी नन सबोटम की आइस दिन अलावा नूर डेर नशा अवर शयोन दी सदा शरअन दी नशे पे तौर बंदी इस्तेमलवल हरोम दी कुल्लु मुस्किरिन हरामुन हर दी नशे वाला शाय हरोम दा चागात लग इस्तेमलवी या डेर इस्तेमलवी दीप मुकबले की लगा गुलेश वाली तो खाला की नशे दी पारा इस्तेमलवी या स्तनिश वाली खाला की नशे दी पारा वाई या दिन अलावा नूर दस डेर शोन दी चागा खाला की नशे दी पारा इस्तेमलवी यकीनन दा हरोम दी यो बतौरी तदवी दगा शोन तो दवाई की इस्तेमालीगी इदी सड़ाई उलमाओं न तपोस वकी आया दा इस्तेमाल जायज़ दा कना दा जायज़ खबाजी खालक दा सेरा जना शायद वाजी न कहूँ तो जो वाटें तो सरा मंदाश वोज दा मुसरा कामशी दा यकीनन तो जोन तासी दुकेवी कवल दी उस बुदी वाह की दिनशो दी वाजिना नौजवान नस्ल लग्या दा जिंदगी तबकीगी बर्बादिश वाली जिंदगी गुंडायू की दा गुनोस चुलू की दा गुनोस बेटकू की दा गुनोस महफिलून की दा गुनोस अफसोस खबर अदा गदा पर रियासत और पर हुकूमत और दी पर जिम्मेवार अफराद बंदी अवाल वेली दादी इलाकी जिम्मेवार खालक थी लका SHO लका DPO लका AC लका DC शवालो DSP शवालो इधगो मुशरों जुकुम दी IGP तो सूरा हम इधगो मुशरों दी इधगो इधरो वाला दादी इलाके की दी पार नहीं रगली दा सिर्फ तनखवानी वखली न दा दी पार रगली बस दगो त खालक सलूटुन वकी दादी सलूट खालक नहीं सलूट पे दगो खालको त कई दा ब खालको त सलूट कई वेली दा खालक खदिमोन दी सईदुल कौमी वहुव सफर वहुव खादिम फी सफरहिम सो कुम दी कौम मशर वी अगाद यगो खालको सरा पे सफर की अगाद यगो खदिम वी दा मु मुशरों जुड़ शु दी पार मुशरों न दी ता पे कुर्सी बंदी कीनी मु तो अस्सलाम वालेकुम सर जी संगी खै जोड़ी जो त सवाल कहूं जरी को मेहनत कहूं ना दा बरती मो खिदमत गई दो दी खिदमत दी कौम टैक्सून वाला पैसे खली दा कौम इदी पार मशर जुड़ करे दो पे इलाके की अमन रोली दो हर सन पैगाम करे दो पे कुर्सी बंदी के नवाले ऐसे तो तनखो ये तो हर स दा आवाम पे टैक्स बंदी तो तनखो मिलवीगी तो तनखो वगला खतनखो सरासरा दी मोदी इलाके की अमन रो वाला चैन रो वाला सुकून रो वाला दागा नशा अवर शोन तो खापाती अडची तकिदा तो ब्यास तरगी बंदी पटाई न पीगु तो वाजदा अल्लाह तब जो बिरकाई वारिसी न पीगु तो तवीरी दी खिलाफ एक्शन न खले सो वाजदा तो एक्शन न खले नौजवान नस्ल तबकी की लगा दा बरबोच चलो आदि अबा रोज जना खीरी गई सो खुदे सदा चो जुड़गड़ी अगवा तबो की चो की खर्चई अगवा तबो की और तो चौथा पातिया और बंदी एक्शन नखली अगवा खुदे तबो की दी तबकवानी बदवो की तो सुम रगलिए और बेदीना इलावाज इलाकी मलकोन व मशरोन ते हैं तो सो दी खपल दी वतन दी खपली सिमी दी खपली खोरी मशरोन बला शेख खालक तो दी कदर पर नजीर बंदी गुरी वेरी खूब बेउली नो तेरा चक्षे लगंदी दी खपली इलाकी की दागा सुकुम खालक ने जायज़ करूँ कही कागा चाहे गानी बजानी डलूना दिरी दी का चाहे गा जोरे दी का चाहे गा 400 बांग दी दा खर्च वाले शी लगी दी खिलाफ एक्शन वखले इचु कोला कद ते इचु वई अकदा को बंदी तो चिशंबुशी के बेबाला पोक जॉब चित की वई याला जॉबम नशला लिहाजा हुकूमती जिम्मेदारान तो चूरा अफराद दी ज दा यू किस्म तो पुनोटस की दा खबर वस्तल गोड़ सो तोसो इलाके की जिम्मेवार का मुँह जुड़गड़ी दीवाजी नमने जुड़गड़ी सो तोसो पकुरसे बंदी की ने मुँह तो सलूटो को तो सर जी अस्सलाम वालेकुम और सर जी दसे और सर जी दसे जी दी पारा मुँह तो सुने जुड़गड़ी तो मुँह दी पारा जुड़गड़ी सो तोसो दी आवामो दा पैसे दा टैक्सू न खले तनखवानी तो मिलवीगी और दा को तनखवानो बंदी मुँह तो सुकुरुन न बेगाम गड़ी अर्ज न बेगाम गड़ी पकुरसे में किने उलिए इदी दी पारा में किने उलिए से एमो पैसे जत खली एमो इलाके की बेमो दे पारा अमन हम रो वाला तो अमन दे पारा इसे एकदम न कहे हर युकास बस मुमली गंदी लगंदी सदगाव की कोरव की ए तरह के दे पारा बस स्टार लो गवालो दे पारा और नमी जमी दे पारा वीडियो के इंटरव्यू के मुगु दावो को मु प्लांकावो को मु डिंगावो करलू न असल गुम कोर दा दाविल न के सद दिबाब दे पारा
څه خلک لګي کولو تور باندې قتل عام شروع ده کله یو ځکه وړا جوړ کیمرا کله یو ځکه وړ کماړ کله څه اې دي خلاف مو سپریکشن نو کړو دسی روکتام دي پر څه اسباب اختیار شي څه خلک سترګو کې څه نه سترګو نوږي څه نه سترو نوږي مو سپری نه کتلی خلاص معلوم شي دي بس اکشن ور باندې خاصه دا اوسترونه ولګي د ترکی وشو دي ته مو ته خوشالي کو لہذا دا خبر مو مکمل طور باندې مزمت کوو څه کوم خلک زمور دی هغوی دی اکشن نه خري دي خلاف اکشن نه خري یقینا تنخواه حرام خلی یقینا عند الله مجرم دی او دی قوم دی ادي آبادی خیرو بالکل مستحق دی او نوجوانانو ته مسول د گزارش ده چې دی الله بندگانو د خپل دی ادي ابا قادر و پیژندې څه کې په دنا شو باندې زنونه مو بي عزت کړلو حیا مو ختم کړل شرم مو ختم کړلو عزت مو ختم کړلو او چین سکون آرام راحت مو ختم کړلو خلکو ته تکلیف رسه پیسو زیان دا د خپل د صحت زیان دا ورکی د ادي آبادی نه فرمانه ولا نقصان دنیا او آخرت ولا نقصان دا ورکی او سبوت به ته ودوا کې به بود سره بچي ته به بچو ته به څه خیان وکي لہذا گزارش تا نوجوانانو ته صدا شای پریک دی ایتاسو دی پر مو لګیایو ایتاسو دی پر مسول زری کو صدا شای پریک دی خپل فایده مو دور کی الله تعالی د تاسو موټول بده باندې پوي کی سمجھ الله پوګر نصیب کی آمین برحمتک یا ارحم الراحمین.